जय जोहार, आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। देखो बिहिनिया के 10 बड़े खबर। छत्तीसगढ़ के बिलासपुर म तेज रफ्तार हाईवा के चपेट म आके पूर्व सांसद के भतीजा संग चार लोगन के होइस मौत। गृह मंत्री अमित शाह 2 दिन के दौरा बर अरुणाचल प्रदेश जाही। देश भर म आज मनाए जाही आतंकवाद विरोधी दिवस। उत्तर कोरिया म रहस्यमय बुखार के कहर, लगातार पांचवां दिन आइस 2 लाख ले अधिक मामला। राजीव गांधी के पुण्यतिथि बर वीरभूमि पहुंची सोनिया गांधी अउ कांग्रेस नेता दीन श्रद्धांजलि। कोच्चि म बीच समुद्र म नशा तस्करी के भांडाफोड़, डीआरआई ह 218 किलो हीरोइन बरामद करिस। दिल्ली म सीएनजी के कीमत 2 रुपए प्रति किलो बढ़िस। WHO ह मंकी पॉक्स बर बुलाइस आपात बैठक, यूरोप म तेजी ले बढ़त हे मामला। डीयू के प्रोफेसर रतन लाल गिरफ्तार, ज्ञानवापी मामला म दिए रहिस विवादित बयान। आईपीएल म मुंबई अउ दिल्ली के बीच आज शाम 7:30 बजे खेले जाही मुकाबला। अइसने जानकारी ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।